धार्मिक स्वभाव जे करे पंहिंजो भलो कमु ॾिसी करे सोचींदा आहियूं कि असां ॿियनि पापनि सां सुठा आहियूं, उन्हनि पापनि सां सुठा आहियूं। असां ॾिसूं था लुक 15। हे पिता, तव्हांजे वचन जे लाइ धन्यवाद। प्रभु जी, मुंहिंजी दुआ आहे त असांजे अंदरि आज़ादु कयो ऐं आज़ादु ठाहियो। अगरि तव्हांखे स्वभाव ठाहिणो आहे त तव्हांखे इहो सिखणो आहे ऐं हुनखे चवणो आहे, यीशु जे नाले में, आमीन। लुक 15 में हिकु वचन पढ़ंदासीं जेको जाम सुठो आहे ऐं ॿुधाईंदो आहे त जेको असांखे छा करणो आहे। तॾहिं जॾहिं फरीसी ऐं शास्त्री इहो चवनि पिया कि उन्हनि खे पापनि सां छा मिलंदो ऐं उनजो स्वभाव जेको उहो सिखनि था पापनि जे करे, उहो आत्मा जे करे अंदरि ज़रूरतमंद हूंदी आहे, पर धार्मिक माण्हू पंहिंजे जीवन में हमेशह यीशु खे रखंदो, ज़रूरतमंद जी मदद मिलंदी प्रभु कंदो। मूंखे ख़बर आहे पॉल स्कैटन जो नालो ॿुधो हूंदो तव्हां, उहो हिकु फिज़िशियन आहे। हुन जा कुझु अद्भुत किस्सा ॿुधिया आहिनि। धार्मिक माण्हू इहो कंदा आहिनि, उन्हनि खे प्रेमपूर्ण चर्चा सां बदिले छॾींदा आहिनि। उन्हनि खे माण्हुनि जी मदद मिली ऐं उन्हनि जी सभिनीनि खां मुश्किल ॻाल्हि इहा हुई सभिनीनि लाइ कि उहो जेके कमु करनि पिया, मूंखे ख़बर न आहे त मां छा पई चवां, पर मूंखे ख़बर आहे त मां इहो कयो आहे कि तव्हांखे हिन सां कुझु सिख मिले ऐं तव्हां उन ढंग जा कपिड़ा पाए सघो जेका धार्मिक आहिनि ऐं तव्हां पंहिंजो शरीर ढके सघो। उन वर्ताव जे करे तव्हांखे हमेशह अॻियां वधणो आहे, पर हाणे उहो जाम मदद थो करे दुनिया भर में ऐं ॿुधाए थो। ऐं असांखे कंहिंमहिल हुन सां भेदभाव कोन रखणु घुरिजे। असांखे इहो सम्झणो आहे त मसीह में असां केरु आहियूं ऐं असांजी अपेक्षा नथा कयूं कि असांखे छा करणो आहे। असांखे हमेशह इहो ॾिसणो आहे कि सभिनीनि जो भलो कीअं थिए ऐं उन सम्मेलन में असां हुनखे वठी वियासीं जीअं हुन सां मसीह में मिली करे उनजी मदद मिले। बेशक रंग सुञाणूं था, पर तव्हांखे इहो करणो आहे। जंहिंमहिल असां चवंदा आहियूं कि ज़ाइफ़ूं कोन आहिनि, पर असां इहो करे सघंदा आहियूं यहूदी या यहूनिन मां असां उनजो ग़ुलाम थी करे आज़ादु थियूं, उच्च वीचार रखूं, उनखे अॻियां वधायूं, पर अलॻि अलॻि ॻाल्हियुनि ते असां पंहिंजो वर्ताव अलॻि न कयूं। असां निठर ठही करे हिकु ॻाल्हि ते रहूं। उन चर्च वई ऐं पॉल चई त जंहिंमहिल असां हुनजे साम्हूं वियासीं, उनजे शरीर ते जाम टैटूज़ हुया ऐं उन ॾेखारियईं त उनजे अंदरि छा अक्षमता आहे। उन प्रभु जी आराधना कई। असांखे सम्झणो आहे त असांखे काई हक़ न आहे ॿियनि खे कुझु चवण जो। प्रभु जी सामर्थ्य हुते हुई, इन करे असां माण्हुनि खे ॾिठोसीं। असांखे काई परछाई कंहिंजी हुई, पर ख़बर पई त असां हैरान थी वियासीं। असां वटि कोई कारण न हुयो। उन चई ठीकु आहे, उते रहो, छाकाणि त उहो हुन मंच जे पासे में हुई। असां हिकु गॾु हुयासीं। हुते कोई पुरुष न हुयो, हुते कोई ज़ाइफ़ा न हुई, पर हिकु ॻाल्हि हुई जेके करणी हुई सभिनीनि खे ऐं परखणो हुओ पंहिंजे पाण खे, उहो कयईं। उन बिना कुझु बि न आहे, न ई थी सघंदो आहे उन जे अंदरि। ऐं पौलस असांखे जाम आखाणी ॿुधाईंदो आहे ऐं सुठे क़िस्म जी आखाणी हूंदी आहे। उहो चवंदो आहे हिकु ज़ाइफ़ा जे ॻाल्हि ते, उहो जाम सुठी हुई, सुंदर हुई। उहो ईंदी हुई चर्च में ऐं ॾिसंदी रहंदी हुई ऐं हैरान थींदो हुओ उनजे साम्हूं पंहिंजी ग़लती सुधारण लाइ, त उन कुझु महसूसु न कई जेको प्रभु हुनखे ॾेखारणु पियो चाहे ऐं उहो ॾिठईं जेको उहो ॾिसे पई, जंहिंजे करे प्रभु हुनजे साम्हूं आयो ऐं हुनखे हिकु रूप ॾेखारियईं जेको हुनखे ॾिसणो हुयो, जंहिंजे करे उहो अॻियां वधी ऐं हैरान थी वई ऐं हुन ग़लति शब्द निकिता ऐं सभिनीनि हुननि खे ॾिठो। ओ ॿिए हफ़्ते उहो वरी आई ऐं हुन ॾिठईं कि उहो ॿियनि जे लाइ प्रार्थना थो करे ऐं साम्हूं बीठो आहे ॿियनि जे लाइ। हुते अची करे अभ्यास भाषा जे करे उनजी चिंता वधी वई हुई, जंहिंजे करे उहो साम्हूं बीठी हुई, उहो मंच ते बीह करे बसि कुझु ॻाल्हि हुई त उनजी चिंता ई उनजी भाषा जे करे हुते।
पर हुन जे उद्धार लाइ न। मूंखे यादि आहे हिकु माई पंहिंजी गवाही ॾियण लाइ हिकु मंच ते आई हुई ऐं हुन मंच ते अची करे हुन परखियो वियो हुयो। मां हिदायत ॾेई करे रखी हुई, मां मंच ते कंहिंखे बि अचण न ॾींदमि। ऐं जंहिंजी गवाही बिल्कुलु विच में उन जी ॻाल्हि ते आई शब्द निकितसि, तंहिं महिल हैरान माण्हू साम्हूं अची विया पंहिंजी ॻाल्हि सुधारण लाइ ऐं चई, सूचित कयो आहे त तव्हां ॿी मसीहनि जी तरह पेश अची करे सचा मसीहा थी वेंदव अगरि तव्हां पंहिंजो दिमाग़ अधु अधूरे में हलाईंदव ऐं दिलि खे रखंदव, पंहिंजो अभ्यास कयो, पंहिंजी ॻाल्हियुनि खे अॻियां आणो ऐं उहो सभु कयो जेको तव्हांखे करिणो आहे। आमीन। अगरि असांखे संजीव खपे त असां पंहिंजो पाण खां शुरूआति करणी पवंदी ऐं मनोवृत्ति ठाहिणी पवंदी। पंहिंजे पाण जे अंदरि उहो अपेक्षा रखी करे उहो परिचय करणो पवंदो। ॿियनि जे लाइ कुझु न सोचियो, पंहिंजे पाण लाइ सभु सोचियो, उन लाइक़ु ठही वञो कि प्रभु तव्हांखे सम्झाए सघे ऐं तव्हां घटि में सम्झी वञो, पंहिंजी ॻाल्हि साम्हूं रखी सघो। ऐं जेकी काफ़ी शॉप में मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाई उहो माण्हुनि सां गॾु ॻाल्हाईंदी हुयसि, जंहिंसां हर कोई पंहिंजी नज़र चुराईंदो आहे। इन ॻाल्हियुनि जे करे प्रभु जे क़रीब ठहंदव ऐं उहो सामाजिक रूप ते तव्हांजे जीवन में सुठो दरवाज़ो ठहंदो। तव्हां पंहिंजे जीवन में उहो सभु करे सघंदव जेको तव्हांखे करिणो आहे। ऐं उहो ॻाल्हियूं जंहिंजे करे प्रभु तव्हां सां नाराज़ थींदो आहे, उहो तव्हांजो व्यवहार आहे माण्हुनि सां गॾु। जंहिंमहिल तव्हां कंदा आहियो तव्हांखे ख़बर पवंदी आहे सामाजिक जीवन में तव्हांखे छा करिणो आहे। समाज में तव्हांखे यादि हूंदो कि हिते क्रिश्चियन कैनी आई हुई ऐं क्रिश माजी ॾाढी सुठी हुई ऐं हुन चयो हुई उहा सुसमाचार प्रचारक आहे, जिथे मां हिकु शिक्षक आहियां। असां ॿिन्ही जो उद्धार थींदे ॾिसी करे ख़ुशि थींदा आहियूं, पर मां माण्हुनि जी आत्मिक उन्नति ते ध्यानु ॾियां प्रभु ॾिनी। रहनत बॉन्की बि सुसमाचार प्रचारक आहे, जंहिंखे चवंदी आहे कि तव्हां माण्हुनि खे ॻाल्हायो ऐं हुनखे सेखारियो। ऐं क्रिश्चियन बि हिकु सुसमाचार प्रचारक आहे। हिकु दफ़ो उहो मूंसां शॉपिंग पई करे ऐं हुन ॾिठई त उन जे साम्हूं गॾु हुयसि ऐं मुंहिंजी सभाउनि जी। असां हिकु दुकान में विया, हुतां जी हिकु छोकिरी असांखे पुछण लॻी त तव्हां किथां जा आहियो ऐं छो आया आहियो। क्रिश हुनखे जवाबु ॾिनई त हीअ जॉइस आहे जेकी टीवी ते बाइबल सेखारींदी आहे। मां चयो क्रिश बि सेवका आहे। हिकु छोकिरी चई त तव्हां आत्मिक आहियो। जॾहिं बि कोई मूंसां इहो चवंदो आहे त मूंखे हिकु ॻाल्हि यादि ईंदी आहे ऐं खिलंदी आहियां कि उहो चवंदा आहिनि त असां पोइ आत्मिक कीअं थियासीं, जंहिंजे करे असां कुझु कोन ठहियो आहे। इन तरह जी ॻाल्हियूं मूंखे जाम खिलाईंदी आहिनि। त असां कोशिशि पिया कयूं कि हिकु सरल ॻाल्हि ॿोल थी वञे ऐं शुरू कईसीं उन भाषा में जेकी अभ्यास हुई ऐं जंहिंजे लाइ असां ॾाढी सेवादानी शील ॾिनी ऐं उहो अॻियां वधी उन जो इस्तेमालु कयोसीं। इन करे असां भाषा में ॿुधणु शुरू कंदा आहियूं ऐं उहो हिन करे छोकिरी जी भाषा सां, जंहिंजे करे उहे शब्द खां पोइ बि मां धीरज रखी करे आख़िरकार टोकियोमांसि त उहा ग़लति शब्द जो इस्तेमालु माफ़ी घुरे ऐं चवणु लॻी कि तव्हां प्रभु जी कमज़ोरी सम्झंदा आहियो, इन करे तव्हांखे ख़बर आहे त शायदि तव्हां कुझु करे सघो। तव्हां वेही करे चई सघंदा आहियो प्रभु कॾहिं बि कंदो। त हाणे मुंहिंजी हालति इहा न हुई मूंखे जेको धार्मिक करे सघंदो आहे। उथी करे उन चई त मां तव्हांखे ॿुधाईंदमि त कि कहिड़ी पक्ष आहे। ऐं तॾहिं क्रिश्चियन जे महिल उन उची करे चई त माण्हुनि सां प्यार कंदो आहे। मां चयो प्रभु कोसींदो कोन्हे। उहो तॾहिं क्रिश्चियन ते महिल उथी करे चई प्रभु उन माण्हुनि सां प्यार कोन कंदो आहे। तॾहिं मूंखे ख़बर पई मुंहिंजी ग़लती छा हुई। मां उनखे साफ़ करण जी कोशिशि पई कयां जेके मां पकड़ियो न आहे। त असांखे उन्हनि माण्हुनि खे थोरो सहन करणो पवंदो, उन वांगुरु जेका उहो कान्हनि। उन ख़्याल सां असांखे ॾिसणो आहे ऐं असांखे तव्हांजे मन जे चाहे अंदरि कुझु बि हुजे, तव्हां वात सां कुझु बि चओ, पर तव्हांखे मञणो आहे त उहो प्रभु जो माण्हू आहे ऐं तव्हांखे उन सां प्यारु करणो आहे ऐं बहितर सम्झणो आहे। मूंखे लॻंदो आहे मां माण्हुनि सां नथी ॻाल्हायां। हिकु नंढी ॻाल्हि सुठी आहे। जॾहिं यीशु ॾिठई कि कुरिस्तियुनि जो ऐं धार्मिक माण्हुनि जो रवैयो कीअं आहे, जॾहिं माण्हुनि खे ख़बर पई त उन्हनि जो रवैयो कीअं आहे,
तॾहिं उन्हनि जो धर्म आहे। पर जॾहिं धर्म खां वधीक ज़रूरी येशू सां गॾु रहणु आहे त तव्हांखे ख़बर पवंदी त तव्हांखे छा करिणो आहे। जेतिरो वक़्तु तव्हां गुज़ारींदव उन दिलि सां नम्र सां तव्हांखे ख़बर पवंदी त तव्हां उन वांगुरु ठहींदा वेंदव ऐं वेही करे तव्हांखे नियम जो पालन करिणो आहे ऐं तव्हांखे उहो प्राप्त थींदो जेको तव्हांखे खपे ऐं तव्हांखे कॾहिं बि धोखो न मिलंदो इन धर्म में। येशू हुनखे हिकु दुस्तान ॿुधाई ऐं पतरस खे चईं त तूं वाक़िफ़ु आहीं इन ॻाल्हि तां। जॾहिं तुंहिंजो पुटु आखाणी ॿुधंदो, पर मां तोखे ॿुधाईंदसि त आखाणी कहिड़ी ॻाल्हि हुई पुट जी ऐं हुनजे ॻाल्हि खे तव्हांखे ॿुधणो आहे। सही माना सम्झो हिन ॻाल्हि जी। बेशक अहम आहे इहा ॻाल्हि, तव्हांखे सिखणी आहे, उनजी माना सम्झो। उहो सबक़ु जेको हुन ॿुधाई हुनजो इंतज़ारु पियो करे ऐं ख़बर पयसि त हुनजो इंतज़ारु कीअं कबो आहे। उनजो पीउ हुनजो इंतज़ारु करण में केतिरो मशगूल हुयो, प्रभु जे दिलि जो आहे। पर जे ॻाल्हि जे बारे में सिखायो वियो आहे उहो तव्हांखे ॿुधी करे सुठो लॻंदो, छाकाणि त हुनजी ज़रूरी आहे उहो तव्हां सिखो, उहो कयो। हिते हिकु पापी ऐं धार्मिक माण्हू आहे। ऐं मां मञींदी आहियां कि हिकु दुष्टांत खां पोइ कुझु सिखी सघूं। इन करे पढ़ंदसि वचन 11 आखाणी वचन 32 नहीं आहे ऐं मां तव्हांखे ॿुधायां थी इहो पढ़ी करे तव्हांखे कुझु सम्झणु मिलंदो। उमेद बि आहे त तव्हां सिखंदव। उन चई त तव्हांखे भाई जा पुट जेके आहिनि उहो तव्हां सां गॾु आहिनि ऐं पिता मूंखे ॾेई छॾियो आहे। अगरि तव्हांखे पंहिंजी बाइबल में कुझु लिखणो हुजे त तव्हां पंहिंजी कलम सां इहो कयो, शब्द खे सेखारियो, छो त इहो आहे हितां खां शुरू थी वञे धार्मिक रूप जी। ॾियो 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 असांखे हितां ई शुरू करिणो पवंदो। हीअ जाइदाद मां मूंखे बि मुंहिंजो हिसो खपे, इहो मूंखे तव्हांखे ॾियणी आहे। पंहिंजी जाइदाद मां मूंखे इहो हिसो ॾियो ऐं मूंखे ख़बर आहे तव्हांखे इहो करिणो पवंदो। इहो हिसो ठीकु ठाक हुजणु खपे, छाकाणि त मुंहिंजो हिसो मूंखे खपे। मूंखे ख़बर आहे त मुंहिंजो पुटु मुंहिंजी ॻाल्हि कोन मञींदो। इहो ज़रूरी कोन्हे त इहो पुटु तव्हांखे सबक़ु सेखारे। इन खां पोइ तव्हांखे सिखणो आहे त तव्हांजो नंढो पुटु सभु कुझु ठुकराए थो, जाम परे बेदश हली थो वञे। इन में तव्हांखे उहो कमु करिणो आहे, जेकी जाइदाद आहे उहो तव्हांखे उॾाए छॾणी आहिनि, जंहिंजे करे असांखे पंहिंजे पुट सां प्यारु न करिणो आहे, फिज़ूल ख़र्च कंदो आहे। कंहिंखे कुझु ख़बर न हुई त उन वटि छा आहे, उहो पाप। उनखे कंहिंखे ख़बर न हुई उनजो पाप केतिरो खुलियल आहे ऐं बिल्कुलु खुलियल हो। उनखे ख़बर हुई त उहो ॼाणे सघंदो आहे उन वटि छा आहे, पर पोइ बि ऐं ख़बर अथव छा थियो, उहो जंहिंमहिल साम्हूं आयो उनजी सॼी दौलत ख़र्च थी वई ऐं आख़िर में ख़बर पयसि त उनखे सूअर चुराए करे इहो कमु करिणो पियो ऐं उहो सूअर उनखां इहो फैलाए छॾियईं ऐं बाइबल में लिखियलु आहे उनखे उहो ई मिलियसि उनजे अखियुनि जे साम्हूं। इहो जाम अद्भुत आहे असांजे जीवन में छा कंदो आहे। मूंखे एंड्रयू मर्सी जी ॻाल्हि यादि आहे। मां हाणे बि हुनजी किताब पढ़ंदी आहियां। उन में उहो उन माण्हुनि जे बारे में लिखंदी आहियां जेको छड़ो पंहिंजी धार्मिकता जी ॾेखावो कंदा रहंदा आहिनि, पर उन्हनि में पवित्र आत्मा समर्थ कोन ॾेखारी वेंदी आहे, छाकाणि त उहे चर्चा बि कंदा आहिनि ऐं नंढी वॾी ॻाल्हियूं कंदा आहिनि ऐं सेवा कंदा आहिनि। जेकी पवित्र आत्मा जी सेवा आहे उहो न करे सघंदा आहिनि, ख़ाली ॾेखावो कंदा आहिनि पूरी तरह सां ऐं उहो पूरी तरह आत्मा में समर्थक न थींदा आहिनि, जंहिंजे करे असां माफ़ करण वारा ऐं दयालु कोन आहियूं। असां चई इहो करे सघूं, असां प्रेम कोन करे सघंदा आहियूं। पवित्र आत्मा जी समर्थक बिना असां इहा सुठा कम न करे सघंदा आहियूं। असांजे जीवन में इहो सभु सुठाई करणी पवंदी आहे, पर सही वक़्तु अचण ते असां कोन कंदा आहियूं ऐं असां निराश थी वेंदा आहियूं। उन्हनि लिखियो आहे जंहिंमहिल माण्हू छड़ो पंहिंजे धार्मिक नाव ते सवार थी वेंदो आहे ऐं पोइ वॾो संकट अची वेंदो आहे। जाम दफ़ा असां चवंदा आहियूं पंहिंजो जीवन में प्रभु खे सौंपे ॾींदा आहियूं ऐं असां चई करे पोइ सौंपी न सघंदा आहियूं उनखे, पंहिंजो जीवन सॼो समर्थक न करे सघंदा आहियूं उनजे साम्हूं। मूंखे ख़बर आहे मुंहिंजे पंहिंजे जीवन में पवित्र आत्मा जी सॼी समर्थक हुई। मूंखे ख़बर आहे उन शक्तिअ जी जेके मुंहिंजे जीवन में आई पवित्र आत्मा जी समर्थक थी करे।
वचन सतरो चवंदो आहे कि जॾहिं उहो होश में आयो तॾहिं उहो चवणु लॻो कहिड़े मज़दूरनि खे भोजन वधीक मिलंदो आहे ऐं मूंखे न मिलियो। मां हिते बुख था मरां थो। मूंखे उथी करे पंहिंजे पीउ खां वठी करे वञी करे चवणो आहे कि मूंखे मांस खपे तव्हांजे पासे। मां स्वर्ग जे विरोध आहियां ऐं मूंखे ख़बर आहे इहो पाप कयो आहे। मां चवंदसि तव्हांखे ख़ासि करे वचन 19 ॾिसो, छो त इहो मूंखे पसंदि आहे ऐं तयारु आहे। तव्हांखे मां ॿुधाईंदी शब्दनि में हिन शुरू कयो ॾियण सां ऐं सूअर वादी सां वापसि ईंदे ई हाणे हुनखे सही दिशा मिली वई। मूंखे यादि आहे जॾहिं मूंखे हिसो मिलियो, मूंखे मिलियो, मूंखे मिलियो, मूंखे ॾियो, इहो हिसो मूंखे ॾियो, मूंखे पंहिंजी मन शांति करणी आहे। हाणे पढ़ो, मूंखे पंहिंजो दास बणाए रखो, पंहिंजो दास पंहिंजी इच्छा सां, जेको तव्हांखे खपे मुंहिंजे लाइ। मूंखे इहो ॾियो सां मूंखे ठाहियो अचिणो आहे त अॼु सुठो मौक़ो आहे तव्हांजे लाइ। छोकिरो इहो जेसिताईं तव्हां ठहंदव उहो तव्हां ॾींदव। तव्हांजे करे ई मां तृप्त थी सघंदमि। तव्हां जेको खपे मूंखे ठाहियो। ऐं छा थींदो आहे अगरि असां सोचींदा आहियूं, छो त असांखे इहो कमु करणो हूंदो आहे। तव्हांजे अंदरि जेकी ॻाल्हि आहे उहो तव्हांखे सिखणी पवंदी आहे। प्रभु जे राज्य में तव्हांखे स्थान ज़रूरु मिलंदो आहे, छाकाणि त तव्हां उहो चवंदा त तव्हांखे पाण करणो आहे ऐं तव्हां इहो चवंदव जॉइस ॿियो कोई न पर तव्हांजी ॻाल्हियूं अहम आहिनि। मूंखे छा चवणो आहे इहो तव्हां सम्झी था सघो। इहो अहम तेसिताईं थींदो जेसिताईं तव्हां पाण प्रभु खे चाहींदा ऐं ॻाल्हि कंदा ऐं कंदा। इहो ई वधीक अहम आहे। सभु माण्हू देव लाइ सोचींदा आहिनि, देव तव्हां सां गॾु ईअं कीअं संभाले थो सघे, छो त उहो ॾे खे पुठियां छॾे चुका आहिनि ऐं हुननि खे ख़बर आहे प्रभु मूंसां गॾु उनखे ठाहियो आहे। शुरू में देव मुंहिंजे लाइ इहो मुश्किल हुयो जॾहिं प्रभु प्रचार करण लाइ सॾियो हो असांखे, असां ॿिन्हिनि खे। उन्हनि खे उहो वरदान कोन हुयो, पर तॾहिं बि उन्हनि कोशिशि कई उन अनमोल ॻाल्हि ते। ऐं असांखे 35 साल पहिरीं इहा ॻाल्हि अनोखी अजीब लॻी हुई, ॾाढी अनोखी। अहिड़ो कुझु करण वारी ज़ाइफूं खे तव्हां आसानी सां तॾहिं गुण सिखंदा आहियो, उन्हनि ॿिन्हिनि मां ॼाणे सघंदा आहियो। पर देव प्रभु जे महान बंधननि मां हिकु हुयो, छो त इहो उन्हनि ॾिठो हुयो ऐं हुननि खे कुझु ई हफ़्तनि में ख़बर पइजी वई कि इहो सभु प्रभु जी तरफ़ां आहे। मूंखे यादि आहे देव मूंखे चयो हुयो मां सेवादारी न करणु चाहींदमि, ईअं मां न कंदसि। ऐं प्रभु मूंखे चयईं तोखे जेको करिणो आहे तूं कर। मां चयो आहे तूं उबतो करे जेको मां नथो चवां। इहा ॻाल्हि चिंता करणु बंदि करे छॾे। देव इहो कोन कंदो, इहो उबतो न चओ तूं। छुड़ो 3 हफ़्तनि गुज़री विया। उन्हनि मूंखे चयो प्रभु मूंखे ॿुधायो आहे त उनखे तोखे सॾियो आहे इहो सभु कमु करण में ऐं मां तोसां गॾु आहियां। प्रभु तोखे चए थो सेवा कर, असां मिली करे कंदासीं ॿई ॼणा। ऐं उहो हुते वेही करे मूंखे ॿुधी रहियो हुयो ऐं देव उनजे करे मूंखे वरदान आई ऐं चयईं कि ख़ासि गुण आहे तो में, देव जे तरीक़े सां तोखे इहो कमु करणु मिलियो आहे ऐं तूं वाक़ई में जाम सुठी आहीं। न, इहा ॻाल्हि न आहे। मां तव्हांखे हिकु ॿी ॻाल्हि ॿुधायां थी। हमेशह इहे कम थींदा आहिनि। पैसनि जे करे असां कोन भरिया पिया हुयासीं पर ख़र्च कंदा वियासीं। मूंखे यादि आहे त कुझु कोन हुयो असां वटि, पर असां कुझु ग़लति न वठंदा हुयासीं। वठण लाइ असां ख़ाली मदद वठंदा हुयासीं। उनजी नियोजना करे उनजो वरदान आहे त असांखे पैसनि सां गॾु ऐं असां उहो ई कंदा आहियूं जेको असांखे करिणो आहे। उहो मुंहिंजे लाइ छा आहे ऐं मां हुनजे लाइ छा आहे मूंखे ख़बर आहे ऐं असां उन ॻाल्हि जे विश्वास कंदा आहियूं। ऑस्टिन परिवार जी सेवादारी असां शुरूआति में कई हुईसीं। खिलण जी ॻाल्हि हुई पर असां सभिनीनि सोचियो त असांखे इहो करिणो आहे। प्रभु तव्हांखे चयो आहे त तव्हांखे इहो सभु करिणो आहे, तव्हां इहो सभु कयो, उनजी ज़रूरत आहे। प्रभु पंहिंजी मर्ज़ी सां मूंखे इहो करण लाइ चयो आहे, इन करे मां इहो कयो ऐं मां प्रभु मूंखे इहो ठाहीं जेको उनखे खपंदो हुयो। ऐं मूंखे हिन ॻाल्हि जी जाम ख़ुशी आहे जेको प्रभु मूंखे चए पियो ऐं मां उहो करे सघी आहियां। आमीन। उम्मीद आहे कि धार्मिक मनोवृत्ति ऐं आधारित ते शिक्षा तव्हांखे सुठी लॻंदी आहे। ऐं पंहिंजे मां तव्हांखे पंहिंजे संदेश में चवणो आहे जाम माण्हुनि खे इहो ख़बर आहे त तव्हां कीअं आहियो ऐं तव्हांजी मनोवृत्ति छा थींदी आहे। अॼु जिंजर हिते इन विषय सां जुड़ियल आहे। सच में। ऐं हिन सां जुड़ियल सवालनि जा जवाब हासिल करण जो इहो हिकु रोचक ज़रियो आहे। छो करे कोई मञण ई नथो चाहे
कि असां में हा धार्मिक मनोबल बि आहे जेके असांखे बराबरि पाण खां परे करणो आहे, पर अहिड़ी मनोवृत्तियां आसानी सां पीछो कान छॾंदियूं आहिनि। इन करे असांखे पंहिंजे अंदरि जेकी मनोवृत्तियां आहिनि हुननि खे परखण लाइ असां वटि कुझु बहितरीनु सवाल आहिनि। परमेश्वर ते विश्वास करण में ऐं धार्मिक ठहण में छा फ़र्क़ु आहे? मां हमेशह चवंदी आहियां कि प्रभु यीशु इन करे कोन मरिया कि असांखे धर्म मिली सघे। उहो इन करे मरिया कि असां परमेश्वर सां गॾु असांजो रिश्तो क़ाइमु करे सघूं, ऐं यीशु जे करे असां मुमकिन थी सघंदो आहे। यूहन्ना 15 में इहो ई लिखियलु आहे त असांखे हमेशह इहो ॻाल्हि करणी आहे कि कुझु बि कोन्हे त असांखे धर्म ठहिणो आहे ऐं पंहिंजो भलो करणो आहे। उन विश्वास ते उन पंहिंजी ॻाल्हियुनि जे बारे में संतर्क कोन रहंदा आहिनि। उहो छड़ो ॿियनि जी बुराई करण में ऐं न्याय ॾियण में, उहो मिसाल जे तौर ते असांखे क्षेत्र में ॿुधाईंदा आहिनि कि प्रभु असांखे कीअं मिलिया हुया ऐं उहो जेको प्रभु असांजे लाइ छा कयो हुअईं पंहिंजे पाण में, ऐं असांखे ॾेखारियईं त आलोचन कीअं थींदो आहे ऐं पोइ फ़ैसिलो करण खां पोइ असांखे साम्हूं छा मिलंदो आहे। इन में पंहिंजे जीवन में जाम साल ताईं मूंखे पंहिंजी सभिनीनि खां समस्या अगरि कोई हुई त उहा इहा हुई कि मुंहिंजी मनोवृत्ति सां निपटण प्रभु पाण आया। पर ॻाल्हियुनि खे इहा जेकी आहे उहो जंहिंजे करे मुंहिंजी आलोचन थी, मुंहिंजे अंदरि जेके ॿियनि ॻाल्हियूं विधियूं ऐं उहो न्याय मिलियो प्रभुअ जे करे, जेको प्रभु मुंहिंजे अंदरि आंदई। हर फ़ैसिले ते मुंहिंजी महिनत थई ऐं उहा मदद मिली उन शक्तिअ जी जेको प्रभु मूंसां गॾु हुयो। इन करे मां इहो सम्झी वियसि ऐं समझदारी खां पोइ मां सोचियो कि तव्हांखे मां इहो ॿुधायां ऐं जंहिंजे करे मां तव्हांजे साम्हूं आहियां। धार्मिक जेकी ॻाल्हि आहे उहो मूंखे प्रभु सेखारी आहे। उन प्रभुअ सां मूंखे उहो सभु पढ़णु ऐं उहो सभु करणु तव्हांखे ॿुधाइणु सुठो लॻंदो आहे। ऐं तव्हांखे इहे कमु करणा आहिनि, तव्हांखे जाम इज़त रखणी आहे प्रभु जी। उहो जेके चवनि था तव्हांखे कि बाइबल जे अनुसार तव्हां कयो, ऐं उहो तव्हां धार्मिक माण्हू थी सघंदा आहियो। ऐं उन्हनि जाम माण्हुनि खे फटकारियो बि आहे। आउच। हा, वॾो आउच। ॿियनि शब्दनि में उहे चवनि पिया कि तव्हांखे ॾेखारियो वियो, पर तव्हांजे अंदरि सॼी कीन प्रकृति आहे, उनखे समायल आहे। प्रार्थना सभाउनि जे करे, चर्च में वञी करे जेकी तव्हांजे साम्हूं सभु सॾु हूंदा आहिनि उहे तव्हांखे करणा आहिनि। सोचींदी आहियां कि मां हिकु महिल जाम कमु करे सघां, छो त मुंहिंजे लाइ इहो उहो आहे जेके कुझु करे सघां, जंहिंजे करे मां ॿियनि ॻाल्हियुनि खां परे रहां। तॾहिं मां फौरन उन्हनि खे चवंदी आहियां इहो तव्हां छा कयो, ॾिसो इहो सही ॻाल्हि कोन्हे। जाम टाइम थी वेंदो आहे इन में करण में, ऐं प्रभु कयो आहे। तव्हांखे इहो कमु करणो आहे, तव्हांखे धार्मिक ठहिणो आहे, उन ॻाल्हियुनि में रहणो आहे। ऐं उहो जेको घमंड हूंदो आहे उहो घमंड तव्हां सां जुड़ियल ई हूंदो आहे तव्हांजे अंदरि। त असांखे कुझु सिखणो आहे प्रभुअ खां पंहिंजे लाइ। असां कुझु न करे सघंदा आहियूं उन जे बिना। बाइबल में इहो ई लिखियलु आहे त असांखे नम्रता सां जीअणो आहे, सुठा पाठ करणा आहिनि ऐं धार्मिक माण्हुनि लाइ सुठो चवणो आहे, जेको मुश्किल हूंदो आहे। पर असां कर्मवादी थी करे इहो सभु मनोवृत्ति सां धार्मिक माण्हू आहियूं, ऐं असांखे कुझु कमु करण लाइ निर्भर थियणो पवंदो आहे। ऐं धार्मिक थी करे प्रभु असांखे इहो सेखारींदो आहे। बेशक इहो जाम मुश्किल आहे, पर असां इहो करे सघंदा आहियूं छाजे करे असांजा धार्मिक माण्हू गॾु आहिनि, ऐं इन करे असां हमेशह पंहिंजे कमनि ते निर्भर रहंदा आहियूं। छा तव्हांखे लॻंदो आहे कि इहो हुननि जे लाइ हिकु अहिड़ो मुश्किल मसइलो ठही वेंदो आहे जेके जाम वक़्त खां मसीह सजाईंदा आहिनि, जेके मसीह सां गॾु हलंदा आहिनि, उहो बि शायदि पंहिंजे बचपन सां भउ पइजी वेंदो आहे। तव्हांखे लॻंदो आहे कि तव्हांजे काबू में सभु कुझु आहे, पर ॿियनि माण्हुनि खे मदद जी सख़्त ज़रूरत आहे। इहे सभु ॻाल्हियूं हुननि जे लाइ नहीं थींदियूं आहिनि, पर मूंखे ॼाणणो आहे कि बदिलाव कीअं ईंदो। मूंखे लॻंदो आहे कि सभु माण्हू पंहिंजी हिकु अलॻि सोच रखंदा आहिनि जेको ग़लति दिशा में वठी वेंदो आहे। त हिन सां सभु निपटणु आसान आहे। प्रभु सां गॾु जेतिरो हलंदा आहियूं ओतिरो नम्र ठहंदा आहियूं, इहा जाम ॻाल्हि आहे। हा, इहा सुठी तरकीब आहे। ऐं अगरि तव्हां वाकई में चाहींदा आहियो कि प्रभु सां हलो, त जेतिरो तव्हां उन सां गॾु हलंदव ओतिरो तव्हां उनखे सम्झी सघंदव, ऐं प्रभु जी मनोवृत्ति खे तव्हां अॻियां सेखारे सघंदव। ॿियनि माण्हुनि जे लाइ तव्हांजी ओतिरी नियमता वधी वेंदी ऐं तव्हां उन जो पालन करणु शुरू करे छॾींदव। सुठे चर्च में तव्हां इहो करे वेंदव ऐं तव्हांखे सुठे चर्च में इहो करणु सुठो लॻंदो। जेतिरो वधीक तव्हां कंदव ओतिरो वधीक सुठो लॻंदो। प्रभु जी सभाउनि में
शारीरिक थींदव ऐं तव्हांखे इहो लॻंदो कि तव्हां अॻियां था वधो ऐं उहो आया आहिनि माण्हुनि मां पुराणा जेका ज़ख़्म आहिनि उहो भरिजी वेंदा। इन जे करे इहो वॾो फ़र्क़ु आहे। हा बिल्कुलु। तव्हांखे शायदि ख़बर कान्हे तव्हां जॉयस मेयर मिनिस्ट्री लाइ केतिरा महत्वपूर्ण आहियो। असां तव्हांजी क़दुरु कयूं था ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं भागीदारनि खे धन्यवाद करियूं था जंहिंजे करे दुनिया भर में सेवा करणु मुमकिन थियो आहे। असां मिली करे बुखियनि खे खाराईंदा आहियूं, ग़रीबनि खे कपिड़ा ॾींदा आहियूं ऐं देश खे हिकु शुभ संदेश ॾेई रहिया आहियूं। महिरबानी करे अॼु ई jmmindia.org ते असां खां संपर्क कयो। प्रार्थना जे लाइ, विनती करण जे लाइ, असांजे संसाधनों जे बारे में ऐं वैदिक ख़बर वास्ते, जॉयस जी सभाउनि जो वक़्तु ॾिसण वास्ते, असांजा भागीदार ठहण वास्ते, जीअं असीं सॼी दुनिया में मसीहा जो प्रेम विरायूं। हाणे ॾिठल प्रोग्राम जा प्रायोजक हुया जॉयस मायर मिनिस्ट्रीज़ जा दोस्त ऐं भागीदार।